কর্মই কহে তাহলে মোর দুঃখটা কেসে যাচ্ছে তোর দুঃখটাও যেত তুই মোর যেদিন বিচার করবে कोई हे करम राजा मैं तो के ले गेला ये ओला तो को मैं ले যাব तो चल कोई এখন তো জামনি মই যাম সেই দিনটা কহি দিলে এ ভাদর মাসে নওয়া চাঁদে একাদশী মই তোর घाट जाम ताकर आगु तई जावा जावा उठाई के आर जावा कर नियम गुला सब कही दिले जे 5 रकमेर जावा उठाबे बन जावा बागाल जावा गरम जावा माची जावा साची जावा तो तोरा केटा जावा करला या माची जावा साची जावा कोई इधर आरेकटा जावा रहे सेटा साची जावा तो तोरा केटा जावा करला या माची जावा আর साची जावाटा कोई दुई पारे दुईटा जावा रहे पांचटा जावा जे कर जेटा बन जावा जेठिन जावा उठाओ ওটা একটা পাতে দনায় অঠিনে কোন দহরে বা খলসে ওই যাওয়াটা অঠিনে রাখি দিতে ওই যাওয়াটার নাম বন যাওয়া माने बंजारी माइक नामे बनमाइक नामे माने बसमता माइक के स्मरण करी उ जावाटा उहाई आज जेटा गरम जावा सेटा गरम थाने गरम ठाकुर के स्मरण करी के जैसे हमर कोनो रोग व्याधि असुख बेसुख ना है जैसे हमर शरीर स्वास्थ्य भालो रहे से आशा आकांक्षा कामना बासना करी के आज से गरम जावाटा गरम थाने और गराया गोसाई के स्मरण करी के बागाल जावाटा काहे ना हमर घरे जैसे दूध दही घी अभाव ना मोर छवा फुटक जैसे दूध दही घी अभाव ना সেই কামনা বাসনা করে বাগাল যাওয়াটা রাখো যেঠিন গরু গোঠা যেটা গরু গোঠের ঘর সেই মহারাজ আরে মাছি যাওয়া করম রাজা কর মাছি যাওয়া রাজা মানে রাজা কাসন মাছি মানে চেয়ার কুর্সি হ্যাঁ ते करम राजा माची जावा आज जेटा साची जावा सेटा साचा माने सत्य जेटाई सत्य सेटाई धर्म से धर्म राजा के स्मरण करके माने करम और धर्म कर दुटी जावा हाँ गरम जावा बन जावा और बगल जावा माची जावा साची जावा 5 रकम तो और 3टा पाते खलाई वो 3टा पाते खलाई और ये 2टा बांसक डाला साची जावा और माची जावा इगला बांसक डाले और जेदिन ले जावा पातावत तो कौन दिन ले जावा पातावत जावा
उठाओ एक दिन कौन था बाचिक दिन कहा আর 11 নিয়ম পালন 11 রকম পালন গুলা অনেক কথা পারবে এই মনে জানি 11 রকম পালন বাহ পালন কহা মানে উল্টা ঝুটি বাঁধবো না উল্টা ঝুটি মছড়া ঝুটি केस बांधते नहीं मोरे पर केस जिन्होंने जवाब मछड़ा झुटी बांधते हैं और विनायक होना हाबू जी के सीना में बोला जिनिस खाइए ले गोनी देखा चिंता ले শাক দহি গুড় আপনাকে দুটোই আপনাকে দুটোই করবো নি কতটা হলো শাক ডাক্তারের সঙ্গে ঝগড়া করবো अपन हाथे उठे के नून खाबो काकू देवा पर अब तो कोनो जिनिस नहीं पता है अरे उठे के ना ना हिजल भुइया बांध जाबो अरे पायखाना जाबो नी बाकी की कॉल আর দাঁড়াই के আনকা করব মানে কথা বুঝতে পারি না হ্যাঁ তো এই যে নিয়মগুলা যে মানি যে চলই মানিকে যে জানোই মানই আর যে মাই হয় সেই মায়ের পর ছোঁয়া খেতে ভালো মায়ের ছোঁয়া হাতে ভালো কেমন মোর মায়ের যদি নিয়মগুলা না মানাই তাহলে মুখে কষ্ট পাবে যদি মায়ের নিজের হাতে দুটুন তরিকে মুখ ধোয় তাহলে কিনা হাতে অ্যাক্সিডেন্ট এই তো আমার বড় হাত ভাঙে পড়ে তো হাতে ভালো তো পিঠে রেখে বড় হাত বড়াল জিনিস খালে ওকর ছোঁয়া কাতে আগলা দহি খালে ওকর ছোঁয়া কর স্কিন মানে চর্ম রোগ দুরারোগ্য ব্যাধি হ্যাঁ বুঝতে পারলে না হ্যাঁ এখন তো ডাক্তাররাও করছে कहाँ पावला डाक्टर हमर एटा के धार करी केटा न करते এখন তো ডাক্তাররাও কইতে গাই আচ্ছা মত খাইয়ে তো আমার করম কাজ হ্যাঁ গুরু আর একটা নাচটা দুপা ডাকতে আধা পাঁচ পাঁচ কে হ্যাঁ নাচটা করম নাচটা সবুজ দুপা দাগে আধা পাঁচ সবুজ
करमे राजा अरुण बने जखन ताही करमे राजा अरुण बने तखन हनी करम राजा ससुर घरे तखन हनी करम राजा ससुर घरे जखन ताही करम राजा